गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला अपन कार्यक्रम में लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। आज हमन जो है आप मन से ऐसे हमर छत्तीसगढ़ के कलाकार से मिलवाना चाहत हन। वो जो दौर रहिस हे, सीडी कैसेट के जमाना रहिस हे, कैसेट के जमाना रहिस हे, अउ उंखर मन के वो गीत मोला आज भी याद आथे संगवारी हो। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, सुपर डुपर हिट गीत एकदम। वो गीत ला मैं अगर व्यक्तिगत रूप से बोलँव तो वो गीत ला मैं आज भी सुनथँव, एकदम बढ़िया लगथे मोला। अउ मोर अलावा हमर छत्तीसगढ़ के जनता मन काफी पसंद करिस वो गीत ला। देर न करते हुए वो गाना के जो है मुख्य गायक राम कुमार भट्ट जी से आप मन ला मिलवाना चाहत हन। अउ हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक हरे ओहा, तो उंखर मन से हमन जाने के कोशिश करबो कि उंखर जो है कि उंखर कलाकारी के क्षेत्र में कैसे रुचि होइस हे, कैसे टाइप के जो है वो एल्बम में एमन गाना गाइस हे, वो जो दौर रहिस हे कैसेट के जमाना, विस्तार से चर्चा करबो संगवारी हो, बिल्कुल आप मन बने रहो। भट्ट जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। राम राम संगवारी हो। जी, हमला याद आथे सर, वो जो गीत है आप मन के गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। हाँ। वो गीत के बारे में हमन चर्चा करबो निश्चित रूप से। सबले पहले आप मन हमर दर्शक मन ला ये बताओ, भट्ट जी के जो है संगीत के लाइन में जो है एंट्री कैसे होइस हे, कब के बात होइस हे? मैं ह संगवारी हो, बचपन के संगीत में जुड़े हवं। पहली डांसर बनत रहें, जी। एखर बाद में तबला बजाएं, पेटी बजाएं, एखर बाद में धीरे कन मोला कोई भाई बताइस होही, "अरे यार, आवाज़ तोर अच्छा है।" जी। तो गीत गाए चालू कर दे कहिस, तो गीत ला गाए संगवारी हो। जी। अउ गड़गे बमरी कहत हो आप ना, तो कम से कम 16-17 साल हो गए जी, ये गीत है। जी। हाँ। तो बचपन में कोई ला आप मन हा कोई देख के इसे सीखे हो, कैसे कोई प्रेरणा स्रोत रहिस होही जेकर याद आत हो, जेन ला आप मन सुरता होही अभी? बचपन में घरे में रहिस हे मोर माँ बाप। अच्छा। मोर बाप ह तबला बजाए। जी, जी। मोर माँ ह रामायण में टीका भी कहे। जी, जी। अउ मन खत्म हो गए, जी, जी। है ना? तब के अंदर में मोर आत्मा में मतलब रहे। रहे संगीत के। गीत गा लेते हैं का, जी, जी, जी। ऐसे टाइप के। जी, कब के बात रहिस होही अगर हमन बात करन तो? कब आपके उम्र कब रही, कतना रहिस होही जब शुरुआत करे हो आप मन ह कोई मंचीय कार्यक्रम? मंच में चालू करे था। वही 12-13 साल से मैं चालू कर दे रहे हैं। अच्छा। बचपन के बजात हूँ तबला ला। जी, जी, जी। हाँ। तबला मतलब देख देख के सीखे हो? नहीं, मामा सिखाइस। मामा सिखाए है, जी, जी। ओकर बाद धीरे से आप मन ह संगीत के लाइन में आ गए हो। हाँ। पहला वो गीत याद आत होही आप मन ला जो आप मन ह रिकॉर्डिंग करवाए हो, कोई पहला आप मन के गीत? हाँ, सबसे पहली मोर गीत है दिल्लगी म लग गे दिल। ओमे सबिता मानिकपुरी भी रहिस हे। जी, जी। अमृतदास जांगड़े भी रहिस हे। जी, जी। एनू भट्ट जी रहिस हे, अउ मैं रामकुमार भट्ट। जी। त ओमे गाए हवं गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव म। जी, जी। तो बिल्कुल वो गीत मोला सुरता आथे सर। मैं अगर व्यक्तिगत रूप से बोलूँ तो आज भी वो गाना बड़ा चाव से सुनथों मैं, मोर फेवरेट गाना है वो ह। तो आज मोर सौभाग्य मिले कि आपके साथ बैठे के, तो बिल्कुल हमर दर्शक मन भी सुने बर एकदम व्याकुल होही कि सुन लेते ना आपके स्वर में कहिके। तो बिल्कुल दो लाइन हमर दर्शक मन ला सर। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। तोला बुलाएँ तैं काबर नइ आए वो, तोला बुलाएँ तैं काबर नइ आए वो, बारी के ओधा म तैं कांटा हेरा ले वो, बारी के ओधा म तैं कांटा हेरा ले वो। तोरे भइया ह देखिस कोठार म, तोरे भैया ह देखिस कोठार मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा, थोकन बइठ के सुरता ले आमा छाँव मा। गड़गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। क्या बात है। ये जो कैसेट दिल्लगी में लग गे दिल कैसेट के जो है गाना मन सब मतलब सुपर डुपर हिट होइस हे गीत ह। एमा ये कैसेट के जो है लगभग माने जाए तो ये सब गीत मन ला प्रायः अगर आप बात करें तो रचनाकार रचनाकार जी। गड़गे बमरी के कांटा ला जी, जी। स्वयं मइच रचे रहे। अच्छा। हाँ। मन में कैसे ख्याल आइस हे, कैसे टाइप के गीत जब आप मन तैयार करथो, गाना तो गाथो, ओखर अलावा आप मन गीत भी लिखथो, तो जैसे लिखथो तो कैसे टाइप के मन में विचार आथे, कैसे शब्द बनथे, ओखर बारे में हमर दर्शक मन ला बताहू। बस माहौल देख के, जी, जी। अभी के माहौल, जी। है ना, जैसे कि गाड़ी छूट गे साल्हेवारा ल गाए हँव, है ना, वैसे टाइप के देख देख के दिमाग लगा लगा के, है ना, जी। वैसे टाइप के त आएगा। जोन ला देखथो, ओला लिख हाँ, देथो, वैसे टाइप हाँ, के। हाँ, जी, हाँ। जी। आप मन मंची कार्यक्रम लगातार देथो, आप मन के लोक संस्था के झंझकार जो है, लोक संस्था चलाथो आप मन ह। लगभग अगर बात करन तो अभी आप मन कार्यक्रम के, आप मन के व्यस्तता भी बहुत रहत होही। हाँ, व्यवस्था रथे। जी, जी। साल में गुरुदेव 30-35 ठन मैं प्रोग्राम देथंव। जी, जी। बाकी लॉकडाउन के नाम से ना भाई, अभी 10-12 ठो दे हवं। जी, ये साल तो कहीं ना कहीं कलाकार मन की स्थिति थोड़ा डाउन रहिस हे कोरोना काल में। हाँ, हाँ। तो आप मन ह कलाकारी में तो जाथव निश्चित रूप से। हाँ। ओखर अलावा अउ आप मन अउ का करथव? बस, जात के मैं राव भट्ट हूँ। जी, जी। जजमानी जाथंव। जी, जी। अउ उही में पेट रोजी चलथे। अउ अब मोर ले ज्यादा अब मोर लड़का भी मन हेवे तैयार। जी, जी। हिमांचल भट्ट जी हेवे, जी। गायक, एनू भट्ट जी हे गायिका, बेटी हे। जी। हाँ, अब थोड़ा फुर्सत हो गे मैं अब। जी, हाँ। जी, कहे आपके मतलब थोड़ा बाहर काम हो गया। हाँ, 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 तभो डकरहूँ। जी, जी, हाँ, नहीं छोड़ा, डकरहूँ, हाँ। एक कलाकार कहीं ना कहीं कतरो उमर दराज हो जाही, लेकिन अपन कलाकारी के जो लाइन है, ओला जियत भर नहीं छोड़े, हाँ। कहे जाए तो। हाँ, हाँ। अब आप जैसे कलाकार मन हा, हमन ला जो है, जैसे हमन कुछ उदास हन या फिर कुछ अच्छा समारोह चलत हे, खुशी के माहौल हे, आप मन के ही गीत संगीत ला सुन के हमन मनोरंजन करथन। हाँ। और मनोरंजन के साथ साथ जो है कहे जाए, एक समाज ला संदेश भी देथो गीत संगीत के माध्यम से। हाँ, अउ आप ला अउ सुना देथंव एक ठन, है ना? तैं कहाँ जाबे ओ कारी, मन ला मिला के तैं कहाँ जाबे? तैं कहाँ जाबे ओ कारी, मन ला मिला के तैं कहाँ जाबे? कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? तैं कहाँ जाबे ओ कारी, मन ला मिला के तैं कहाँ जाबे? तैं कहाँ जाबे ओ कारी, मन ला मिला के तैं कहाँ जाबे? सर, लगभग आप मन बात करन तो लगभग कितना गीत आप मन के रिकॉर्डिंग हो चुके होही? लगभग अनुमानित। मोला कम से कम 40 ठन से कम नहीं है सर। जी, जी। हाँ, मार्केट में चलत हे तेन ह 40 ठन से कम नहीं है। जी, बचपन में कोन ला सुनव आप मन ह? अगर रेडियो आकाशवाणी के जमाना रहिस हे, तो बचपन में आप मन कोन ला सुने हो ज्यादा? छत्तीसगढ़ के अगर प्रायः पुराना कलाकार मन के हमन बात करन तो। हाँ, मैं सुनंव, मैं गौतम सिंह जैन के ला। जी। तोर खोपा म चंदैनी गोंदा फूल, तोर खोपा म चंदैनी गोंदा फूल। ये मन गौतम के जमाना है, है ना? दुखिया बाई रहिस हे, जी। है ना? यही मन के सब सुनन। अउ जमाना में पंचराम के भी रहिस हे। जी। टिकट में देखे ल जान हम ओखर ला, 2 रुपया, 5 रुपया टिकट रहे, है ना? ऐसे, ऐसे गुरुदेव। पुराना जो समय के बात करन ते वाकई में गांव-गांव में एक अलग ही उत्साह उमंग रहे जब कार्यक्रम कोई लगतिस तो। हाँ। आप मन ला कोई याद आत होही कोई दृश्य, जैसे आप मन ह कोई जब हम कार्यक्रम दे बर गए हो तो कोई गांव के आप मन ला सुरता आत होही जो काफी ऐतिहासिक आज भी समय में वो दृश्य ल याद करके आप मन ह जो है एक अद्भुत जो कोई दृश्य रहिस होही कोई गांव में, ज्यादातर एकदम भीड़ या फिर कोई ऐसे कहानी, मतलब ऐसे जो घटना घटित होए होही जो यादगार बन गिस होही। हाँ, अभी तो समझो भुरमदेव हे, जी। उहों जात रहेन, है ना? ये में जाके देखेन प्रोग्राम महोत्सव। जी। हाँ। आप मन के जन्म के बात करन तो आप मन के जन्म कब के हरे? जनम ला मैं ख्याल नहीं कर सके हूँ सर। अच्छा। हाँ। का है, दर्शक मन भी ये जाने के कोशिश करथे कि हमर बीच के जो कलाकार हे, ओमन कहाँ के, कब के जनम हे, ऐसे टाइप के भी ओमन ला जाने के इच्छा रहिथे, तो हमन दर्शक के ही सवाल ला कलाकार मन के बीच में हे रखथन। तो हाँ, अब मैं कहाँ के तेला भले बता सकता, जी, जी। है ना? ग्राम भालूकोना के, हाँ। जी। लवन के पास। अच्छा, बलौदा बाजार का? हाँ, बलौदा बाजार, अभी बलौदा बाजार बनिस हे, पहली रायपुर जिला रहिस हे। जी। महानदी खंड में एक छोटे से गांव भालूकोना है, उहें के आदमी मैं अभी मानपुर में रथंव, कम से कम 30-35 साल हो गए यहाँ। अच्छा, तो बचपन आप मन के वहाँ गुजरे? हाँ, उहें के मैं ह। अच्छा, हाँ, अच्छा। लवन, डोंगरीडीह, कसडोल कथे ना, वही करा ग्राम भालूकोना के हूँ। जी, जी। तो अभी आप मन के वहाँ अभी घर द्वार है? घर द्वार है, खेती खार सब है। जी। आ यहाँ ससुरारी है। अच्छा, अच्छा। ससुरारी की जमीन में डंकरत हूँ और गीत ला गावत हूँ, है ना? क्या बात है। बहुत जन दर्शक मन नहीं जानत होही तो आज जान लो भाई, हाँ। हमर सर के असली गाँव। हाँ, हाँ, भालूकोना है। जी। हाँ। फागुन महीना आगे रे संगी, फागुन महीना आगे ना, संगी फागुन महीना आगे ना। फागुन महीना आगे रे संगी, फागुन महीना आगे ना, संगी फागुन महीना आगे ना। गाँव के टूरी मन एक मेर बइठ के सुघर ददरिया गाथे। गाँव के टूरी मन एक मेर बइठ के सुघर ददरिया गाथे। आनी बानी के रोटी बना के घर घर खाए बलाथे। आनी बानी के रोटी बना के घर घर खाए बलाथे। अइसन तिहार ला देख के, अइसन तिहार ला देख के मोर मन गदगद लागे ना। फागुन महीना आगे रे संगी, फागुन महीना आगे ना, संगी फागुन महीना आगे ना। गाँव के बाहिर में डम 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 बाजत हवय नंगारा। गाँव के बाहिर में डम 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 बाजत हवय नंगारा। का लइका सियान ल कहिबे, नाचत हे टूरा कुंवारा। का लइका सियान ल कहिबे, नाचत हे टूरा कुंवारा। अइसन तिहार ल देख के, अइसन तिहार ल देख के मोर मन गदगद लागे ना। फागुन महीना आगे रे संगी, फागुन महीना आगे ना, संगी फागुन महीना आगे ना। क्या बात है, वाकई में आप मन जो है फागुन महीना आगे गदगद हो गए ना, तो हमर दर्शक मन भी आज गदगद हो गए होही आप मन के इंटरव्यू देख के। निश्चित रूप से सर, जात जात हमर दर्शक मन ला कुछ संदेश देना चाहो, आप वरिष्ठ हो, काफी समय से जो संगीत के लाइन में हो, अभी के जो युवा कलाकार है, आम दर्शक है, वो मन ला आप मन का संदेश देना चाहो कुछ? बस भाई मन संगीत में जुड़े रहो अउ अच्छा तरीका से गाओ, है ना। आजकल के लइका मन तो माहौल देख के भी गाथो, है ना। जी। तो थोड़ा हिसाब से अपन दर्शक ला सुनाओ, है ना, गीत। अब मोर तरफ से छोटे कलाकार, सबो कलाकार ला आशीर्वाद, है ना। अउ मोरे सही जैसे गड़ के बमरी कांटा में यहाँ उड़ाए, वैसे टाइप के अभी कलाकार मन भी उड़ाओ, ताकि नाम रहे, है ना। यही बात। सर, आप मन के जो है शिक्षा का अगर बात करन, पढ़ाई लिखाई आप मन के कहाँ तक होए है और कहाँ होए है पढ़ाई है? मैं तो पाँचवीं पढ़े हवं स्कूल में। एकर बाद में अभी वो साक्षरता टाइप के नहीं होथे, ओमे आठवीं पास होए हवं, अउ ज़्यादा पढ़े नहीं हवं। तो पाँचवीं ला आप मन के पढ़ाई है, आप मन के गाँव लवन? हाँ, हाँ, लवन भालूकोना, जी, जी। उहें होइस हे। जी, जी। एकर बाद में डहार आठवीं पास करवाए हवं, जी। अउ जाके पढ़े हवं। जी, जी। हाँ, ज़्यादा पढ़े लिखे नहीं हवं। तो आप मन के शादी कब, कतेक साल रहे हो तब आप मन ह बंधन में बंधे? अरे नान नान में कर दिस हमर दाई ददा, काला बताऊं गा। अच्छा। हाँ, बंधा गे रहे ददा। हाँ, हाँ, चिंगरी सही कूदा, नाचा कूदा में घलो जाए नहीं सका, तभो जाओ। जी। कैसे करंव भाई? हाँ, बाई हा हमर इहे चल दे रही, तभो जाओ नाचे ला। जी। हाँ, चुंदी रहे त एक बड़ बड़ नाचंव डांसर। अच्छा, तो पहली बड़े बड़े चुंदी रखे रहे? जो भाई गे, कनिहा भर रहे चुंदी का। हाँ। जी, जी। कुछ आप मन ला एक आध ठो कुछ सुनाना चाहू, जात जात हमर दर्शक मन ला आप मन। अच्छा, हमर गाय म लाए घुमाए असन, हमर गाय म लाए घुमाए असन, ये चकचकही ल बनाए झपाए असन। लड़की भी बोलत हे, इखर गाय म आए ललाए असन, ये चकचकहा ल बनाए झपाए असन। दुनों झन के कहत हे, कहा कोई होवत हे। एकर बाद में का कहत हे, हाँसत डोहड़ी कली भौंरा मेड़राए, हाँसत डोहड़ी कली भौंरा मेड़राए, मतौना रस पी के सुर ले उड़ाए। बिहना लगिच मोला संसाए असन, ए चकचकहा ल बनाए झपाए असन, है ना? मोर कहना का होवत हे? तोर मया के बगिया में, तोर मया के बगिया में मोर रसौना खातू पानी, तोर भुइयां मोर नांगर माते हे किसानी। जब ए दिखथच वो टूरी चिकनाए असन, ए चकचकही ल बनाए झपाए असन। अइसे अइसे बात तो हे गुरुदेव, काला दुख ला गोठियाबे, जी, जी, है ना? वाकई में अद्भुत है सर, आप मन के जो रचना है, गीत संगीत है। गड़ गे बमरी कांटा करके गीत गा हो, आपो मन लइका हो, बमरी कांटा गड़े के नहीं? कहाँ गड़ी सर, ये उम्र में अब कथिक स्विच ऑफ होने वाला हूँ। जी, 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 जी। बहुत बेहतरीन सर, आप मन के जो है, आप मन से गोठ बात करके हमन ला बहुत खुशी मिलिस, हमर दर्शक मन ला भी बहुत खुशी मिलिस होही। आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, हाँ। जो आप मन कीमती समय निकाल के हमन ला समय देते कर लिए। राम राम संगवारी हो। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक रामकुमार भट्ट जी, जेकर बारे में आप मन ला बहुत कुछ जाने बर मिलिस होही ये इंटरव्यू के माध्यम से। तो संगवारी हो, अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिबो। हमर ये इंटरव्यू आप मन ला पसंद आइस होही तो बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दूहू, मोर मितान यूट्यूब चैनल ला, और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के घंटी जरूर दबाहू। साथ ही साथ अगर आप मन फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी लाइक कर दूहू। अभी के लिए हमला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ मानपुर पहाड़ी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।